टेबल ಮಿತಿಗಿರ್ಲಿ आवको गाव सौ टेबल टेबल आवसौ सुरपियाले सर्व करता सर्व करता पुरी आव सर आव सर्व करता मका तुका तुका मका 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 करता तुका आव करता तुका तुका स्मेल्ता तुका तुका स्मेल्ता ಎತ್ತ ಎತ್ತ ए तरी कन्फ्यूज करता सर सायलेंट राहू ए पेनाल्टी पेनाल्टी ए भागला एत्त पॉइंट आव सर्व तुका स्मेल्ता करता चिकन सर्व प्लेट करता. सर्व आवसौ मिक्सर मिक्सर बिरयानी. ग्लास पेगो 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 मगा मगा मिक्सर पेगो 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 मिक्सर अडा अडा प्लेट प्लेट अडा अडा पेगो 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 लेटर वाइज करायचं आहे ना गो इझी नाही होत आहे आई नो से लेटर कितले वर्ड बोई खान नाही कितला वर्ड वर्ड कितले ते काल टू वर्ड्स मेरे से खाओ व्हाट इज टू वर्ड्स अशरफ खान eating ಕೊಂಚ ಆಮಿರ್ ಖಾನ್ಗೆ ಸಲ್ಮಾನ್ ಖಾನ್ ಆಸಫ್ ಖಾನ್ ಕೊಂಡ್ರದು समजत कर प्लेट टेबल सौ जी ओ सेव पूरी आवसौ ए वेडिया बिरयानी बिरयानी आवसौ चिकन बिरयानी सौ आप चिकन बिरयानी सर्व करता सौ प्लेट ऑन सौ करता मारली शेंडी मिक्सर शेव चिकन बिरयानी ऑनियन बीन्स ड्रिंक्स पेगो पेगो कॉलीफ्लावर पेगो बीन्स आव तुका सर्व करता पेगो पेगो मैं आपको दूंगा पेगो लेटर सांगो कोणी नाटो ए ए सामान लेकर सांगो लेटर विच लेटर ए बी सी डी करता राग करता फर्स्ट लेटर व्हाट्स फर्स्ट लेटर कौन जोन छे कौन छे प्लेट प्लेट कैरेट Plate. आवसौ का प्लेट कैरेट बीन्स Beans. कॉलीफ्लावर वेजिटेबल सलाद एग सलाद सलाड हा हा सेकंड सलाड हा सेकंड वर्ड सलाड हा फर्स्ट वर्ड सलमान खान सलाद आओ सलमान खान वेजिटेबल सर्व करता म्हणून प्लेट टिक टिक और टिक टिक तो टिक टिक से ಮಾಡಿದವಳಿಗೆ ಇವಳು ಹೇಳೋಳಿ आओ सब कर बेटा सब कर दिखा बेटा आओ सलाम जोड़ता सलाड सर्व करून दोता मैं सलाम दूंगा सब करके दूंगा आओ पेग मारता था सलाड ओके हम पास्ता सलाड